करे 17-18 गे हे गे नहीं करे 17-18 गे सब दूर हो तो खतरा गे देख लियो तोरा पतरा गे बेजोड़ मिलतो भतरा गे देख लियो तोरा पतरा गे बेजोड़ मिलतो भतरा गे कैसन घर मिलते हो कौना शहर मिलते हो साची साची बताई हो कैसन बार मिलते हो। अरे बाबा सुनर घर मिलत गे सुनर बहर मिलत गे पढ़ल लिखल दुल्हा एक नंबर मिलत गे कोनो उपाय करो बाबा हो रहे बनल मोर जतरा हो तनी देखा हमर पतरा हो कैसन मिलते भतरा हो देख लियो तोरा पतरा गे बेजोड़ मिलता भतरा गे तनी बढ़िया से देखा तनी धीर धरे छौड़ी सब काम हो तो गे यही लगन में तोहर से नूरा दान हो तो गे ओवरलोड हमर जवानिया हो के खैते फूलल घाटा रे हो तनी देखा हमर पतरा हो कैसन मिलते भतरा हो देख लियो तोरा पतरा गे बेजोड़